आज हम आपको दिखाते हैं, ये बच्चियां जो बैठी है ना, इन्होंने ये रांदी के बनाए रामोती टॉयज रांतुलिया। ये असी हमारे दिखाड़ना आज ये मिट्टी रा रांतुलिया। आप देख रहे हैं वॉइस ऑफ थर और मैं हूँ दौलत थरी। सलाम और नमस्ते कबूल करना, ठीक है। ये उन्होंने बनाई है घरटी, आप पता नहीं क्या बोलते हैं, घरटी चक्की। हाँ, चक्की। ये कबीर ने इस चक्की पर शायरी की है, बहुत शायरी की है। ये तड़ा है, बड़ा है, पता नहीं ये क्या क्या, हम सारे आपको आस्ते आस्ते दिखाते हैं, ठीक है। ये घरटी है, ये क्या है, घरटी है। आप देख रहे हैं इस वक्त घरटी, इसमें जो है ना वो पीस के खाते हैं, आटा पीसती हैं। ये बच्चियों ने बनाई है, छोटी सी बच्चियों ने बनाई, बहुत अच्छी बनाई है। देखें कितनी खूबसूरत बनाई है, मिट्टी से बनाई है। ये मिट्टी के रामोती है, रांतुली है, टॉयज जिसको बोलते हैं, रांदी का बोलते हैं, पता नहीं क्या क्या बोलते हैं। और ये है साइकिल, ये बच्चियों ने साइकिल बनाई है, बहुत अच्छी बनाई है। देखें इस पे एक आगे बैठ सकता है और एक पीछे बैठ सकता है, आप देख सकते हैं। बहुत अच्छी बनाई है, ठीक बनाई है। बच्चियाँ छोटी सी मिट्टी से बनाई है। वो एक टायर इसका टूट गया, टूटे गयो एक टायर ये गाड़ी रो, साइकिल रो, इनकी टायर। हमें हवाने देखाड़ा ये मने जो ये कुकर ये ना कहीं कुकर नहीं, कल्टस, असी कल्टस कहा, ये कल्टस है, वो कुकर है। इसमें जो है ना रोटियां वगैरह, भाजी वगैरह, चावल वगैरह पचाते हैं ना, ये है। और मैं हूँ दौलत थरी और आप देख रहे हैं वॉइस ऑफ थर। प्लीज़ आप सब्सक्राइब ज़रूर करें, लाइक करें, कमेंट्स करें। ये बच्चों ने जो बनाया है ये बहुत अच्छे बनाए हैं, मिट्टी से बनाए हैं, छोटे छोटे बच्चियाँ हैं, बहुत इनमें टैलेंट है। देखें वो हंस रही है वो साइड पे, और ये अभी एक साइड पे रखते हैं, ठीक है। हमें ऐसी हवा ने देखा था, ये देखो ये चूल्हा बनाया है, चूल्हा किथे सुठो कहिड़ो ठाहिनि आहिनि खे, जो महीने लकड़ी रखे जोत बाड़ीनि वीचारे, कहिड़ो सुठो ठाहिनि, ये मिट्टी जो ठाहिनि, भलो ठाहिनि, वाह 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 वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। देखो भला कहिड़ो भलो ठाहिनि। हमें ये नहीं थी रखसी, अब समझाऊं, ये चूल्हो है, चूल्हे ते ये माना कल्टस रखसी, ये चांहि करें, भाॼी करें, रोटी करें, जेकी करें, अभी मतलब आहे मर्ज़ी जेकी करो। ये ते ढक ॾेई, ठीक है, या जोत बाड़ी, ये सुठी ॻाल्हि आहे। या एक भलो सम्झाए, साइकिल अवां ॾिठी, ये इहा घरटी बि अवां ॾिठी, ये मुझे कण पीसी ने कण रखे ने बेचारियां, रमे ने बेचारे, ये रांद करती है, ठीक है। और ये इन्होंने बनाए हैं पटला वेलन, देखो ये तो रोटी घड़ी ने बेचारे, ॾिठो पटलो वेलन, ॾिठो हमें पटले वेलन ना रखंदा इथा पे। देखो ये इयां घड़ियानी आहे रोटी, ये जो मिट्टी री रोटी, भली कहिड़ी घड़ियानी आहे, जो कितनी घड़ियानी आहे, खाओ था वे, सॉरी आवी का एतिरा मिट्टी री सलाह पिया करो, सॉरी, पर मेरी सलाह करे था चला। ये यार ढकुलियो, ये जो ये उहे ढकुलियो ठाहिनि, ये उहे न की कई, ये न की कहो था, हाट पाट रो ढक है। ये बीजो चूल्हो, हमें जो ये बीजो चूल्हो हवा न ॾेखारा, ये चूल्हो जो ला केॾो भलो ठाहिनि, ये मथे तवो रखियो पियो, केॾो भलो ठाहिनि वीचारे, ॾाए बाए वीचारे जो ला मिट्टी रो कमु माने कहिड़ो भलो करे, अहिड़ो हुजणु कुंभारे करे को सकदा है, कुंभारे ठाहियो आहे। ये वीचारी मेघवाड़ मिनकी, मेघवाड़ मिनकी, एक ही नाम धरती है, एक ही नाम जागृता है, एक ही नाम आज़ादी है। ये बहुत अच्छी बनाती है, देखो ये मिट्टी से कितने अच्छे प्यारे बनाए हैं। ये तवा है, तवा इस पर रोटी घड़ते हैं ना, पचाते हैं, ठीक है। और अभी मैं आपको दिखाऊं, ये और छोटा सा चूल्हा है, ये छोटा सा चूल्हा देखें, ये बनाया है, इस पर पानी उना करते हैं ना, इस पर देगड़ा रखते हैं, समझ गए हो? नहीं नहीं, आपको हसाऊं पिया, खिलाऊं पिया, बोली कह असें सिंधी उर्दू ढाटकी मिड़े अवाना हसाण ला। हाणे जो ला ये जो जग न गिलास कहिड़ा भला ठाहींदी आहे, जग कहिड़ो भलो ठाहींदी आहे मिट्टी जो, जो ला ॾिकरी इहा है गिलास, ॾिठो ये जग गिलास अवां ॾिठा, ये टेबल ते रखिया पिया मिड़े। ये देखो ला सोफो सेट, कुर्सी ठाहींदी जो ला कहिड़ी भली ठाहींदी सोफो सेट, बेसो था हले बेसो, ये सोफा सेट है देखा। और सोफा सेट के आगे जो है ना ये टेबल, ये टेबल के ये साथ साथ ये क्या है, ये इसको क्या आप बोलते हैं, किटली है, किटली, ये कोप है और ये पता नहीं ये रोटियां वगैरह रख रही हैं, इस में रखी है इन्होंने, है ना। ये चाय पियो, ये रोटी खाओ बीजे, मैंने सुठा ठाहे, ये मैंने टेबल टेबल ठाहे, ये टेबल रखा ना पछो इत ये जोला ये मिट्टी केड़ा ठाहे भला जो है, ये हथ मुंहुं धोईंदा सिंक वां करे लॻल हुजे न, जेको माना हिकु पकी बिल्डिंग रात आहे, ये वीचारा झूपड़ा में असांजे जी रहींदा, जो अलाए कहिड़ा भला ठाहींदी, साबुण न बीजा आहिनि, जीअं हथ मुंहुं धोईंदा, ठीकु आहे। पर मेरे वीचारे ठाहे आंदी आहे माना ॾेखारण लाइ, अहिड़ा अहिड़ा वीचारा ठाहे सघींदा। हमें ये रखंदा हिते, ठीक है। हमें आवाने बीजो ॾेखारण, ये जोला घड़ो ढक ॾिनो वियो मथे, ये जोला वो झुरे थो वीचारा, ये घड़ा है इन्होंने बनाया है। हाँ वाह वाह अड़े घड़ा वज वजड़े घड़ा, आप दा परवीन गायंदी है, खबर है ना। तो ये यहाँ ठाएंगे हम इनके घड़ो, आपने घड़ा देखा। और ये एक और कुकर देखो, ये पता नहीं कल्टस वल्टस क्या बोलते हैं, ठीक है। ये हवा ॾिठो नालो, ठीक है। अभी ये तंग करे छॾियनि, तंग को था रावण मिड़े ॾेखारणंदा रहो, वंतड़ाऊं पिया थोड़ा थोड़ा, ठीक है। ये जोला नादी ठाहींदी, मथे ढक ॾिनो पियो, टूटी लॻी वई जोला भली ठाहींदी ना। लाइक एक थिए त वीचारी जो लाइक कमेंट शेयर शेयर करिया, सब्सक्राइब करिया कंहिं न कंहिं न। बीजो हवा की ॾेखारां, ये जोला ढाबा, ये हेठि आपी माने आॻियो माने ॾुध राति जो जुमा हूंदा आहिनि, ॾुध न ॾही हो, ये ढाबा ढाबो ठाहे, ढाबो ईअं न कयो, असीं अलाए की का अवीं अलाए की कयो, त असीं ढाबो कयो न, अलाए भॻवानु ॼाणे अवीं की था कयो। ये में देखो ये निंडियो ठाहींदी, ये ॾुध रो एताणियो ठाहींदी, एताणियो ढक ठाहींदी। अवीं का तो कन खाए छॾे, कन को खाए मिड़े न रमा विया वंतड़ा विया न, ये पछा रखा ये जोला कुंडी, जेके बीजे मथे टन कुंडी रखी छॾिया ठाहे छॾियनि, मिनकी को ॾाही को न न कहिड़ा भला ठाहिनि। ये बीजो ये जोला ये न की कहो था, ये नादी नादी रो ढक जोला भलो कहिड़ो ठाहिनि, ये मिट्टी रे पचाऊं तो सुठा कोन लगे ना। ये उखड़िया घोटणिया है, इसमें मिर्चा धाणा वगैरह कुटते हैं, ये उखड़िया घोटणिया ठाया है। और दूसरा ये देखो चिमचा वगैरह पता नहीं क्या क्या बनाया है इन्होंने, ठीक है। यहाँ माने ये ॾेखारणा वीचारे मिनके कहीं असां वीडियो हिकु भरे रखासीं, अहिड़ा भला ठाहो ने असां लाइक करे माण्हू कमेंट्स करी शेयर करी, वीचारे हींअर जो ये कहिड़ा भला ठाहिया आहिनि, हींअर बि लाइक करे कमेंट्स करे शेयर करे वीचारे, ठीक है। अञा वाने की ॾेखार, ये जो अलाए किता ठाहे छॾिया आहिनि, वाने किता हिकु ॾेखारणा जो ये जो ये यहाँ रोटी रखी थी ना, अलाए की रोकी गए पता नहीं क्या क्या करती है ना। और ये देखो कुनकी कुनकी, ये इसमें पानी पियाड़ते हैं वो खिड़कियों को। ये देखो ये पता नहीं क्या क्या बनाया है इनके, ये की ठाया हुआ ये तानिया मानिया को ठाया है बनाए तसिया बसिया पता नहीं क्या क्या बनाया है, डाबुली डाबुली, ठीक है। ये जोला कुंडी कुंडला जोला केड़ा ठाया नहीं है मिट्टी रा, आई गालो ती कन खाए छॾे यार, ई न कहे मेहरबानी थोड़े जोया वीचारे जोला मेहनत करे नी मेहनत बीजो आपी कीअं नथा करे सघो वीचारे, मैंने वीडियो भरे अवां ॾेखारे सघो था, अवी लाइक करे सघो था ना, हे आप अॻिते आऊं हे। ये जोला ये बुआ लाइ की ठाहे जोला, ये की ठाहे मिन क्या, ये जोला ये निंडकी निंडकी कुर्सी बेसींदा आहियूं, ये बीजी कुर्सी, ये टीजी कुर्सी, ये चारे पासे इहा ईअं रखींदा न, सही है। ये अवां ॾेखारिया, ये जो तड़ो ठाहे तड़ो कहिड़ो भलो ठाहे, जो था सरी कैमरा मैन का तो थोड़ा तुम थोड़ा और वेझा आओ, थोड़ा वेझा आके ॾेखारो। ये देखो ये एक उठ है ना, ये उठड़लो उठड़लो तो पलाणी, ये उठड़लो है, ये बेड़ो तोॾियो है, समझी गया। ये उठ वारो कटतो जाए, ये ईअं तड़ो ठाहिया, ठीक है। ये ईअं तड़ो ठाहींदा, ईअं तड़ो वाहींदा। ये माण्हू है एक, ये तड़े वर्त झले बैठो है, ये वर्त झल के बैठा है। और ये एक और उठ है, ये दो कपूरिए हैं, कपूरिया में पानी इतना ईंदा बचे बड़े उठने गाय पीसी को गाय को उठे गबिया बीजा, ये उठ वारो कटतो जाए तो ना। ये घड़ा है डोसी घड़ा पानी रा भरणा, ये जो मथे ढक ॾेई छॾींदी आहे, ये टांको ठाहे छॾींदी आहे, जोला कहिड़ो माने भलो एक ठाहियांदी जोला तड़ो। ये कुआं है, कुआं है, तड़ा इसको बोलते हैं हम, इससे हम पानी कटते हैं। और ये देखो इसमें ये कोस वर्त वर्तन कोस जो लगे ना भला ठाहियांदी। हाँ ओके यार लाइक थे तो जोला। اي جولا واوا اي ورت ڏوري ري ورت واو پچا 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 او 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 پاڻي آيو او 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 وري دیکھو ڏٺو ڪيئن هلو ٿي ويو واهه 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 زبردست زبردست اي جولا ڪپوريا مٿي هت بيچي پاڻي ڪڍڻ لاء نه لاء ڪيرا ڪي ٺاهي ڏين اي جولا تانتوليا وانتوليا ويجا هي ويلي اسان گچ تائين بڪواس ڪريي هي آپ ئي موڪلا هوندا نه يا ڪيمرا مين نه ڪندا الٽا ويچاري نه صحيح نموني ڏيکاڙو يا اسان نه ڏيکاڙو اسين معني ماڻهو ڏيکين ذري ڪون بڪواس ڪري وي بهن چود یہ دیکھو لا یہ بچوں نے بنایا بہت اچھے بنایا دیکھیں آپ لائک کریں کمنٹس کریں شیئر کریں اور اس گزارش کے ساتھ ہم آپ سے اجازت مانگتے ہیں وائس آفتار میں دولت تری اب موکلاتا ہے جاتا ہے thank you good bye سدا خوش هجو ها.